ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಸೀತಾತಾಯಿ ತಾಯಿಯ ರೂಪ ಅವರು ಸೌಮ್ಯ ಗುಣದ ಜೊತೆ ರಾವಣನನ್ನು ಸಂಹರಿಸುವ ಸಮಯದಲ್ಲಿ ಉಗ್ರರೂಪವನ್ನು ಕೂಡ ತಾಳಿದ್ದಾರೆ ಈ ಶುಕ್ರವಾರ ನಾವು ಶ್ರೀ ತಾಯಿಯ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಸ್ವತಃ ಶ್ರೀ ಹನುಮಂತ ದೇವರೇ ಹೇಳಿರುವುದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಸತತವಾಗಿ ನಲವತ್ತ ಎಂಟು ದಿನಗಳ ಕಾಲ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಸರ್ವ ಆಪತ್ತುಗಳ ಭೀತಿ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಕಲಿದೋಷ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ ಮನಸ್ಸು ಪ್ರಸನ್ನವಾಗಿರುತ್ತದೆ ಮತ್ತು ಆರ್ಥಿಕ ಸಂಕಷ್ಟದಿಂದ ಈ ಮಂತ್ರ ಪಾರು ಮಾಡುತ್ತದೆ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ತಲೆನೋವು ಕಣ್ಣು ಉರಿಯ ಸಮಸ್ಯೆ ಇರುವವರು ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ ಪ್ರತಿದಿನ ಊಟದ ಜೊತೆ ಒಂದು ಹಸಿ ಈರುಳ್ಳಿ ಮತ್ತು ಜೀರಿಗೆಯನ್ನು ಸೇವಿಸಿ ಹೀಗೆ ಮಾಡುವುದರಿಂದ ತಲೆನೋವು ಮತ್ತು ಕಣ್ಣು ಉರಿಯ ಜೊತೆ ಕಣ್ಣು ಚುಚ್ಚುವ ಸಮಸ್ಯೆಯು ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ मन्त्रश्रवण मा नमो सीता माते कमेण्ट् मा बन्धुगे मन्त्रपारायण शुरुमाडोण रामभक्त महाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रं सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रं सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् श्रृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्वतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् श्रृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्वतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् श्रृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रं सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्वतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रं सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्वतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग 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 सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रं सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् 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 शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रं सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभागा सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रं सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु राम भक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु म भक्तमहाभागा सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभाग सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरम् शृणु रामभक्तमहाभागा सन्मतेवालिनन्दना श्रीसीताष्टाक्षरस्तोत्रम् सर्वभीतिहरं शृणु